दोस्तों, ध्यान राखजो, कदे भी गाये के भाइये के ब्राह्मणे ने के गोसर कटे भी परो खादू है, तो थोरो नाश वेई, वेई न फेर वेई। तो ध्यान राखजो दोस्तों, कटे भी ध्यान राखणो के भाइये रो के बीजो के कटे भी हक परो सीनियो ने हक परो खादो है, तो वणनो विनाश वेवा वाळो है, विनाश विपरीत बुद्धि, बराबर। जो अणी हिसाब थी जो ध्यान राखजो दोस्तों, कदे भी कणो रो हक मत खाजियो, ने नेतर विनाश है 101%, बरोबर। ने कदे भी भाई भाइयों रे माय जो वे डोढ पंच वे गोमे माय के बीजा के कटे भी, तो वणा डोढ पंचों ने कदे ही है जिको घरे पंचायती करवा वास्ते लावजियो मती। ने रा आवी तो वणा ने कहणो के भाई थे थोरे घरे जाए, ने पेला पंचायती करे ने आवो, ने पछे जे बीजा रे घरे पंचायती करवा आवजियो। आ या डोपर वाळो ठोकवा घरे तो आज को, वटा जो हिंग वो ओटोणो है, वो तो ठा कोनी पड़तो है। घरली तो पंचायती कोनी करे एकता। घरे तो थोरे केणा में है ही कोनी, थोरे सोरे ने थोरी जो होजवी ने, थोरी ब्यारे केणा में नी, ने बीजा रे घरे जाए पंचायती ठोको। ये ध्यान राखणो दोस्तों, कदे ही कणो ने एड़ा डोढ पंच है, वणन कदे पंचायती करवा बोलावजियो मती, ध्यान राखजियो। ने भाइयों रो हक कदे भी खाजियो मती, नेतर थोरो विनाश वेई, बरोबर, विनाश बुद्धि विपरीत, बरोबर। जय सिया राम, जय श्री राम।